बिस्मिल्लाह अर्रहमान अर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। क़द अफ़लहल मुमिनून, बेशक कामयाबी हासिल कई ईमान आणण वारनि, अल्लज़ीन हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन, जेकी पंहिंजे नमाज़ुनि में आजिज़ी कनि था, वल्लज़ीन हुम अनिल लग़्वी मुअरिदून, ऐं जेकी अजायनि ॻाल्हियुनि खां परे रहनि था, वल्लज़ीन हुम लिज़्ज़काति फ़ाइलून, ऐं जेकी ज़कात जे तरीक़े ते अमल कनि था, वल्लज़ीन हुम लिफ़ुरूजिहिम हाफ़िज़ून, ऐं जेकी पंहिंजनि ओघड़ियुनि जी हिफ़ाज़त कनि था, इल्ला अला अज़वाजिहिम औ मा मलकत अयमानुहुम फ़इन्नहुम गैरु मलूमीन, सवाइ पंहिंजे ज़ालुनि जी ऐं उन्हनि औरतुनि जी जेकी संदन मिल्कियत में आयल हुजनि, जो पोइ उन सूरत में मथनि का मलामत कान्हे। फमन इब्तगा वराअ ज़ालिक फ़उलाइक हुमुल आदून, बाक़ी जेकी इन खां अॻिते बि कुझु तलबिन त उहे हद खां लंघण वारा आहिनि। वल्लज़ीन हुम लिअमानातिहिम वअहदिहिम राऊन, पंहिंजुनि अमानतुनि ऐं वाइदनि जो ख़्यालु कनि था, वल्लज़ीन हुम अला सलवातिहिम युहाफ़िज़ून, ऐं पंहिंजे नमाज़ुनि जी निगहबानी कनि था। उलाइक हुमुल वारिसून, इहे ई माण्हू उहे वारिस आहिनि अल्लज़ीन यरिसूनल फ़िरदौस हुम फ़ीहा ख़ालिदून, जेकी जन्नतुल फिरदौस जा वारिस बणबा ऐं हू उन में सदाईं रहंदा। वलक़द ख़लक़नल इंसान मिन सुलालतिन मिन तीन, असां इंसान खे मिटीअ जे सत मां बणायोसीं, थुम्म जअलनाहु नुतफ़तन फ़ी क़रारिन मकीन, पोइ खेसि हिकिड़े महफ़ूज़ हंधि ॻड़ंदड़ टेपे जी शक्ल ॾिनीसूं, थुम्म ख़लक़नन नुतफ़त अलक़तन फ़ख़लक़नल अलक़त मुद्ग़तन फ़ख़लक़नल मुद्ग़त इज़ामा फ़कसौनल इज़ाम लहमन थुम्म अंशअनाहु ख़ल्क़न आख़र फ़तबारकल्लाहु अहसनुल ख़ालिक़ीन। पोइ उन टेपे खे रत जो दिॻ बणायोसीं, पोइ रत जे दिॻ खे मांस बणायोसीं, वरी ॿूटीअ जा हॾा ठाहियासीं, पोइ हॾनि ते गोश्त चाढ़ियोसीं, पोइ उनखे हिकिड़े न्यारीअ सूरत वारी मख़लूक बनाए खड़ो कयोसीं। पोइ बरकत वारो आहे अल्लाह सभिनी ठाहींदड़नि खां भलो ठाहींदड़। थुम्म इन्नकुम बअद ज़ालिक लमय्यितून, वरी इन खां पोइ तव्हांखे ज़रूरु मरणो आहे। थुम्म इन्नकुम यौमल क़ियामति तुबअसून, वरी क़यामत जे ॾींहुं तव्हांखे ज़रूरु उथारियो वेंदो। वलक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक़ वमा कुन्ना अनिल ख़ल्क़ि गाफ़िलीन, ऐं तव्हांजे मथां असां 7 रस्ता बनाया, असां ख़ल्क़ण जे कम खां बेख़बर त न हुआसूं। वअंज़लना मिनस समाइ माअन बिक़दरिन फ़अस्कन्नाहु फ़िल अर्ज़ वइन्ना अला ज़हाबिन बिही लक़ादिरून, ऐं आसमान मां असां पूरे हिसाब मुताबिक़ हिकिड़े ख़ासि मिक़दार में पाणी लाथो ऐं उनखे ज़मीन में रहणु ॾिनोसूं, ऐं असां उनखे जीअं बि घुरूं वहाए सघूं था। फ़अंशअना लकुम बिही जन्नातिन मिन नख़ीलिन वअअनाबिन लकुम फ़ीहा फ़वाकिहु कसीरतुन वमिन्हा तअकुलून, पोइ उन पाणी वसीले असां तव्हां लाइ खजुनि ऐं अंगूरनि जा बाग़ उपाया, तव्हां लाइ उन्हनि बाग़नि में घणाई लज़ीज़ मेवा आहिनि ऐं उन्हनि मां तव्हां रोज़ी हासिल करियो था। वशजरतन तख़रुजु मिन तूरि सैनाअ तंबुतु बिद्दुहनि वसिब्गिन लिलआकिलीन, ऐं उहो वण बि असां पैदा कयो जेको तूर सीना खां निकिरे थो, तेल बि खयों थो फुटे त खाइण वारनि लाइ ॿोड़ बि। वइन्न लकुम फ़िल अनआमि लइब्रह नुस्क़ीकुम मिम्मा फ़ी बुतूनिहा वलकुम फ़ीहा मनाफ़िउ कसीरतुन वमिन्हा तअकुलून, ऐं हक़ीक़त में तव्हां लाइ ढोरनि में बि हिकु सबक़ु आहे,
उन्हनि जे पेटनि में जेकी कुझु आहे उन्हनि मां हिकिड़ी शइ असां तव्हांखे प्यारियूं था। तव्हां लाइ उन्हनि में ॿिया बि घणाई फ़ाइदा आहिनि, उन्हनि खे तव्हां खाओ बि था। وعليها وعلى الفلك تحملون ऐं उन्हनि ते ऐं ॿेड़ियुनि ते तव्हांखे सुवार बि कयो वञे थो। ولقد أرسلنا نوحا إلى قومه فقال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियो। हुन चयो, ऐं मुंहिंजी क़ौम वारो अल्लाह जी बानप करियो, हिन खां सवाइ तव्हां लाइ ॿियो को बि माबूद कोन्हे, छा पोइ डिॼो नथा? فقال الملأ الذين كفروا من قومه ما هذا إلا بشر مثلكم يريد أن يتفضل عليكم ولو شاء الله لأنزل ملائكة ما سمعنا بهذا في آبائنا الأولين संदसि क़ौम जे जिन सरदारनि मञण खां इनकार कयो। उहे चवण लॻा त इहो शख़्स त फ़क़ति तव्हां जोड़े इहो हिकु बशर आहे। इन जो मक़सदु इहो आहे त तव्हां खां मथभरो थी वञे। अल्लाह खे मोकिलणो हुजे हा त मलाइका मोकिले हा। इहा ॻाल्हि त असां कॾहिं अबे ॾाॾे जे ज़माने खां ॿुधी न आहे। إن هو إلا رجل به جنة فتربصوا به حتى حين न बसि हिन शख़्स खे को जुनून थी पियो आहे, कुझु वक़्तु वधीक ॾिसो। قال رب انصرني بما كذبون नूह चयो, ऐं मुंहिंजा रब, इन्हनि जो मूंखे कूड़ो भायो आहे, इन ते तूं ई मुंहिंजी का मदद कर। فأوحينا إليه أن اصنع الفلك بأعيننا ووحينا فإذا جاء أمرنا وفارت النور فاسلك فيها من كل زوجين اثنين وأهلك إلا من سبق عليه القول منهم ولا تخاطبني في الذين ظلموا إنهم مغرقون असां मथसि वही कयो त असांजी नज़रदारीअ हेठि ऐं असांजे वही मुताबिक़ ॿेड़ी ठाहे। पोइ जॾहिं असांजो हुकुम पहुची वञे ऐं तनूर उभामे त तूं हर क़िस्म जे जानवरनि मां जोड़ो जोड़ो साण खणी उन में सुवार थी वञजांइ ऐं पंहिंजे आक़ाए खे बि साण खणिजांइ, सवाइ उन्हनि जे जिन जे ख़िलाफ़ अॻेई फ़ैसिलो थी चुको आहे। ऐं ज़ालिमनि जे बारे में मूंखे कुझु न चइजांइ जो उहे हाणे ग़रक़ थियणा आहिनि। فإذا استويت أنت ومن معك على الفلك فقل الحمد لله الذي نجانا من القوم الظالمين पोइ जॾहिं तूं पंहिंजनि साथियुनि सूधो ॿेड़ीअ में सुवार थी वञी त चइजांइ त शुक्र आहे उन ई अल्लाह जो जंहिं असांखे ज़ालिम माण्हुनि खां छुटकारो ॾिनो। وقل رب أنزلني منزلا مباركا وأنت خير المنزلين ऐं चइजांइ त मुंहिंजा पालणहार मूंखे कंहिं बरकत भरे हंधि लाहे जाए ऐं तूं ई भले में भली मंज़िल रसाइण वारो आहीं। إن في ذلك لآيات وإن كنا لمبتلين उन ई किसे में वॾियूं निशानियूं आहिनि ऐं इम्तिहान लहण वारा त असां आहियूं ई। ثم أنشأنا من بعدهم قرنا آخرين इन्हनि खां पोइ असां किन ॿियनि माण्हुनि जो दौर आंदो। فأرسلنا فيهم رسولا منهم أن اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون पोइ उन्हनि में मंझाउनि ई हिकु रसूल मोकिलियोसीं त अल्लाह जी बानप करियो, जंहिं खां सवाइ तव्हांजो ॿियो को बि माबूद कोन्हे, छा पोइ डिॼो नथा? وقال الملأ من قومه الذين كفروا وكذبوا بلقاء الآخرة وأترفناهم في الحياة الدنيا ما هذا إلا بشر مثلكم يأكل مما تأكلون منه ويشرب مما تشربون संदसि क़ौम जे जिन सरदारनि मञण खां इनकार कयो ऐं आख़िरत में हली पेश थियण खे कूड़ भायाऊं ऐं जिन खे असां दुनिया वारी हयातीअ में आसूदो कयो हो, उहे चवण लॻा हीउ शख़्स कुझु न आहे पर फ़क़ति तव्हां जहिड़ो ई हिकु बशर आहे। जेको तव्हां खाओ था उहो ई हीउ बि खाए थो, जेकी तव्हां पियो था सो ई
ही बि पीए थो। ولئن أطعتم بشرا مثلكم إنكم إذا لخاسرون पोइ जे पाण जहिड़े हिकिड़े बशर जी ताबेदारी कंदव त पोइ तव्हां नुक़सान वारा थींदव। أيعدكم أنكم إذا متم وكنتم ترابا وعظاما أنكم مخرجون तव्हां सां वाइदो थो करे छा त जॾहिं तव्हां मरी वेंदो ऐं मिटी ऐं हॾनि जो ढेर थी वेंदो त तव्हां कढिया वेंदो। هيهات هيهات لما توعدون थियणो ई नाहे, कॾहिं बि नाहे थियणो जेके जो तव्हां सां वाइदो पियो कयो वञे। إن هي إلا حياتنا الدنيا نموت ونحيا وما نحن بمبعوثين हयाती त रुगो उहा हिन दुनिया वारी हयाती आहे। इते ई असांखे मरणो आहे, इते ई जीअणो आहे ऐं असां कॾहिं बि न उथारिया वेंदासूं। إن هو إلا رجل افترى على الله كذبا وما نحن له بمؤمنين इहो शख़्स त रुगो अल्लाह ते कूड़ पियो मढ़े ऐं असां कॾहिं बि खेसि मञण वारा न आहियूं। قال رب انصرني بما كذبون रसूल चयो, ऐं मुंहिंजा रब, इन्हनि जेको मूंखे कूड़ो सॾियो आहे उन ते हाणे तूं ई मुंहिंजी का मदद कर। قال عما قليل ليصبحن نادمين जवाब में फरमायो वियो, ॼाण आयो उहो वक़्तु जॾहिं इहे पंहिंजे ई कए ते पछताईंदा। فأخذتهم الصيحة بالحق فجعلناهم غثاء فبعدا للقوم الظالمين पोइ नेठ बिल्कुलु हक़ मुताबिक़ हिकिड़े ज़बरदस्त कड़के खेनि पकड़ियो ऐं असां खेनि कख पन करे छॾियो। पोइ लानत हुजे ज़ालिम क़ौम ते। ثم أنشأنا من بعدهم قرونا آخرين वरी उन्हनि खां पोइ असां ॿियनि क़ौमुनि खे पैदा कयो। ما تسبق من أمة أجلها وما يستأخرون का बि क़ौम न की पंहिंजे वक़्त खां अॻु में ख़तमु थी ऐं न वरी इन खां पोइ बाक़ी रही सघी। ثم أرسلنا رسلنا تترى كلما جاء أمة رسولها كذبوه فأتبعنا بعضهم بعضا وجعلناهم أحاديث فبعدا لقوم لا يؤمنون पोइ वरी असां सांदहि हिक ॿिए पुठियां पंहिंजा रसूल मोकिलिया। जॾहिं बि कंहिं क़ौम वटि संदसि रसूल आयो त हुन खेसि कूड़ो सॾियो ऐं असां क़ौमुनि खे हिक ॿिए पुठियां तबाह कंदा वियासूं तांजो खेनि फ़क़ति कहाणियूं बणाए छॾियोसीं। फटकार आहे उन्हनि माण्हुनि ते जेकी ईमान नथा आणीनि। ثم أرسلنا موسى وأخاه هارون بآياتنا وسلطان مبين पोइ असां मूसा ऐं संदसि भाउ हारून खे पंहिंजुनि निशानियुनि ऐं चिटीअ सनद सां إلى فرعون وملئه فاستكبروا وكانوا قوما عالين फिरौन ऐं संदसि सरदारनि ॾांहुं मोकिलियो मगर हुननि वॾाई कई ऐं उहे ॾाढा हठीला माण्हू हुआ। فقالوا أنؤمن لبشرين مثلنا وقومهما لنا عابدون चवण लॻा, छा असां पाण जहिड़नि ॿिनि माण्हुनि ते ईमान आणियूं ऐं माण्हू बि उहे जंहिंजी क़ौम असांजी बानी आहे। فكذبوهما فكانوا من المهلكين सो ॿिन्ही खे कूड़ो सॼाऊं ऐं पोइ तबाह थींदड़नि मंझां थी विया। ولقد آتينا موسى الكتاب لعلهم يهتدون ऐं मूसा खे असां किताब ॾिनो हो तां त माण्हू हिदायत वठनि। وجعلنا ابن مريم وأمه آية وآويناهما إلى ربوة ذات قرار ومعين ऐं मरियम जे पुट ऐं संदसि माउ खे असां हिकु निशानी बनायो ऐं खेनि मथां ई ज़मीन ते रहायोसीं जेका ॾाढी आराम वारी जाइ हुई ऐं हुन में चश्मा वहंदा हुआ। يا أيها الرسل كلوا من الطيبات واعملوا صالحا إني بما تعملون عليم ऐं पैगंबरो खाओ पाक शयूं ऐं कमु करियो भला तव्हां जेकी बि करियो था मां उनखे ख़ूब ॼाणा थो। وإن هذه أمتكم أمة واحدة وأنا ربكم فاتقون ऐं हीअ तव्हांजी उम्मत त हिकिड़ी ई उम्मत आहे ऐं मां तव्हांजो रब आहियां तंहिं करे मूंखां ई ॾिजो।
فتقطعوا أمرهم بينهم زبرا كل حزب بما لديهم فرحون पर पोइ माण्हुनि पंहिंजे दीन खे पाण मंझि टुकर टुकर करे छॾियो। हर टोले वटि जेकी कुझु आहे इन्हीअ में हू मस्त आहे। فذرهم في غمرتهم حتى حين चङो त पोइ छॾे ॾीन पंहिंजी गफ़लत में ॿुॾल रहनि हिकिड़े मुक़ररु वक़्त ताईं। أيحسبون أنما نمدهم به من مال وبنين छा इहे सम्झनि था त असांजो इन्हनि खे माल ऐं औलाद वसीले वञूं था डिघो रसो ॾींदा। نسارع لهم في الخيرات بل لا يشعرون पोइ ॼण त उन्हनि खे भलायूं ॾियण में तकड़ करियूं था। न न असुल ॻाल्हि जी त उन्हनि खे का सम्झ ई कान्हे। إن الذين هم من خشية ربهم مشفقون हक़ीक़त इहा आहे त जेके माण्हू पंहिंजे रब जी दहशत खां डिॼण वारा हूंदा आहिनि والذين هم بآيات ربهم يؤمنون ऐं जेकी पंहिंजे रब जे आयतुनि ते ईमान आणींदा आहिनि والذين هم بربهم لا يشركون ऐं जेके पंहिंजे रब सां कंहिंखे बि शरीक न कंदा आहिनि والذين يؤتون ما آتوا وقلوبهم وجلة أنهم إلى ربهم راجعون ऐं ॾींदा आहिनि जेकी कुझु ॾींदा आहिनि त संदन दिलियूं इन ख़्याल खां ॾकंदियूं रहंदियूं आहिनि जो खेनि पंहिंजे रब ॾांहुं ई मोटी हलणो आहे। أولئك يسارعون في الخيرات وهم لها سابقون इहे ई भलायुनि ॾांहुं डुक डोड़ करण वारा ऐं अॻिराई करे उन्हनि खे हथु करण वारा हूंदा आहिनि। ولا نكلف نفسا إلا وسعها ولدينا كتاب ينطق بالحق وهم لا يظلمون असां त कंहिं ते बि संदसि वित खां वधीक भार न विझंदा आहियूं ऐं असां वटि हिकिड़ो किताब आहे जेको सही सही ॿुधाईंदो आहे ऐं माण्हुनि ते ज़ुल्म असुल न कयो वेंदो। بل قلوبهم في غمرة من هذا ولهم أعمال من دون ذلك هم لها عاملون मगर उहे माण्हू इन्हीअ ॻाल्हि खां बेख़बर आहिनि ऐं संदन ॿिया के बि इन्हीअ रविश खां हटियल आहिनि। حتى إذا أخذنا مترفيهم بالعذاب إذا هم يجأرون तव्हांजो जॾहिं असां संदन आसूदनि खे पकड़ींदासूं त पोइ हू दाहूं करण लॻंदा। لا تجأروا اليوم إنكم منا لا تنصرون हाणे बंदि करियो पंहिंजूं इहे दाहूं असां वटां तव्हांखे हाणे का बि मदद मिलणी नाहे। قد كانت آياتي تتلى عليكم فكنتم على أعقابكم تنكصون मुंहिंजूं आयतूं तव्हांखे ॿुधायूं वेंदियूं हुयूं त तव्हां वठी पोएं पेरे भॼण लॻंदा हुयो। مستكبرين به سامرا تهجرون पंहिंजे हठ होॾ में इनखे का शइ न सम्झंदा हुयो ऐं पंहिंजे कचहरियुनि में मथसि कूड़ियूं ॻाल्हियूं मढ़ींदा हुयो ऐं अजायूं ॻाल्हियूं कंदा हुयो। أفلم يدبروا القول أم جاءهم ما لم يأت آباءهم الأولين त पोइ इन्हनि माण्हुनि हिन कलाम ते कॾहिं को गौर ई न कयो आहे छा या इन का अहिड़ी ॻाल्हि आंदी आहे जा संदन अबनि ॾाॾनि वटि न आई हुई। أم لم يعرفوا رسولهم فهم له منكرون या इहे पंहिंजे रसूल खे सुञाणनि ई नथा छा जो वठी था खांसि टहनि। أم يقولون به جنة بل جاءهم بالحق وأكثرهم للحق كارهون या चवनि था त खेसि चरियाइप आहे। न न बल्कि हिन हक़ आंदो आहे ऐं हक़ ई इन्हनि मां अक्सर माण्हुनि खे पसंदि नाहे। ولو اتبع الحق أهواءهم لفسدت السماوات والأرض ومن فيهن بل أتيناهم بذكرهم فهم عن ذكرهم معرضون ऐं जेकॾहिं हक़ संदन ख़्वाहिशुनि जे कॾ हले हा त पोइ आसमाननि ऐं ज़मीन ऐं संदन सारी मौजूदात जो सिरिश्तो ई ऊंधो थी पवे हा। न बल्कि असां त संदन पंहिंजो ई ज़िक्र वटनि आंदो आहे। हू पंहिंजे ई ज़िक्र खां था मुंहुं मोड़ीनि। أم تسألهم خرجا فخراج ربك خير وهو خير الرازقين तूं खाउन को उजूरो पियो घुरी छा तो लाइ त तुंहिंजे रब जो ॾिनो ई सभ खां भलो आहे ऐं हू बहितरीन रज़ाक आहे
وإنك لتدعوهم إلى صراط مستقيم तूं त उन्हनि खे सिधे रस्ते ॾांहुं पियो सॾीं وإن الذين لا يؤمنون بالآخرة عن الصراط لناكبون पर जेकी माण्हू आख़िरत खे नथा मञनि उहे सिधीअ वाट खां पासीरा हलण था चाहिनि ولو رحمناهم وكشفنا ما بهم من ضر للجوا في طغيانهم يعمهون जेकॾहिं असां मथनि रहम करियूं ऐं जंहिं तकलीफ़ में पियल आहिनि उहा खाउन हटाए छॾियूं त हू पंहिंजी सरकशीअ में बेतर अॻियां थी पिया भटकंदा ولقد أخذناهم بالعذاب فما استكانوا لربهم وما يتضرعون उन्हनि जी हालत इहा आहे जो असां किन तकलीफ़ में विधो तॾहिं बि पंहिंजे रब आॾो न झुकिया ऐं न वरी था का आजिज़ी अख़्तियार कनि حتى إذا فتحنا عليهم بابا ذا عذاب شديد إذا هم فيه مبلسون बाक़ी जॾहिं असां मथनि सख़्तु अज़ाब जो दर खोले छॾियो त पोइ हिकदमि हर भलाईअ खां मायूस नज़र ईंदा وهو الذي أنشأ لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون इहो अल्लाह ई त आहे जंहिं तव्हांखे ॿुधण ऐं ॾिसण जी ताक़त ॾिनी ऐं सोचण लाइ दिलियूं ॾिनियूं पर तव्हां थोरो ई था शुक्र करियो وهو الذي ذرأكم في الأرض وإليه تحشرون उहो ई आहे जंहिं तव्हांखे ज़मीन में पखेड़े छॾियो आहे ऐं उन ॾांहुं ई तव्हां गॾु करे आंदा वेंदो وهو الذي يحيي ويميت وله اختلاف الليل والنهار أفلا تعقلون उहो ई थो हयाती ॾिए ऐं उहो ई थो मौत ॾिए राति ॾींहं जी फेर घेर संदसि हथ वस आहे पोइ इहो नथा सम्झो بل قالوا مثل ما قال الأولون पर इहे माण्हू इहो ई चवनि था जेकी खाउन अॻुथे गुज़िरियल चई चुका आहिनि قالوا أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون चवनि था छा जॾहिं असां मरी मिटी थी वेंदासूं ऐं हॾनि जो पिंजरो वञी बचंदासूं त वरी जीअरा करे उथारिया वेंदासूं لقد وعدنا نحن وآباؤنا هذا من قبل إن هذا إلا أساطير الأولين असां बि इहे वाइदा पे ॿुधा आहिनि ऐं असां खां अॻु असांजा अबा ॾाॾा बि ॿुधंदा रहिया हुआ इहे त मिड़ई अॻूणनि जा किस्सा आहिनि قل لمن الأرض ومن فيها إن كنتم تعلمون चवीन त ॿुधायो जेकॾहिं ॼाणो था त हीअ ज़मीन ऐं मंझसि रहंदड़ समूरी मख़लूक कंहिंजी आहे سيقولون لله قل أفلا تذكرون ज़रूरु चवंदा अल्लाह जी चवीन त पोइ छो नथा होश में अचो قل من رب السماوات السبع ورب العرش العظيم पुछीन त सतनि आसमाननि ऐं अर्श अज़ीम जो मालिक भला केरु आहे سيقولون لله قل أفلا تتقون ज़रूरु चवंदा अल्लाह चओ पोइ डिॼो छो नथा قل من بيده ملكوت كل شيء وهو يجير ولا يجار عليه إن كنتم تعلمون चवीन ॿुधायो जेकॾहिं ॼाणो था त हर शइ जी हुकूमत कंहिंजे हथ आहे ऐं उहो केरु आहे जेको पनाह ॾींदो आहे ऐं उन खां पनाह ॾियण वारो को बि नाहे سيقولون لله قل فأنا تسحرون ज़रूरु चवंदा इहा ॻाल्हि त अल्लाह जे लाइ ई आहे चवीन त पोइ किथां तव्हां दोखे में पओ था بل أتيناهم بالحق وإنهم لكاذبون जेको हक़ आहे सो असां संदन आॾो आंदो आहे इन्हीअ में को बि शक नाहे त इहे माण्हू कूड़ा आहिनि ما اتخذ الله من ولد وما كان معه من إله إذا لذهب كل إله بما خلق ولعلى بعضهم على بعض سبحان الله عما يصفون न कि अल्लाह कंहिंखे पंहिंजी औलाद बनायो आहे ऐं न साणसि गॾु को ॿियो वरी माबूद आहे जेकॾहिं ईअं हुजे हा त हर को माबूद पंहिंजी मख़लूक खे साण वठी धार थी वञे हा ऐं पोइ हिक ॿिए ते काह कनि हा पाक आहे अल्लाह उन्हनि ॻाल्हियुनि खां जेकी उहे पिया था घड़ीनि عالم الغيب والشهادة فتعالى عما يشركون
लिकल तोड़े पधरे जो ॼाणंदड़ हू मथाऊं आहे उन ई शिरक खां जेकी उहे साणस कनि था। قل رب إما تريني ما يوعدون ऐं नबी दुआ घुर त ऐं मुंहिंजा रब जंहिं अज़ाब जो वाइदो खेनि ॾिनो पियो वञे رب فلا تجعلني في القوم الظالمين सो जे मुंहिंजे रूबरू ज़ाहिर थिए त मुंहिंजा रब मूंखे ज़ालिमनि में शामिल न कजांइ। وإنا على أن نريك ما نعدهم لقادرون असांखे त बेशक इहा शइ तुंहिंजे अखियुनि आॾो आणण जी बि सभ का ताक़त आहे जंहिंजो वाइदो असां खेनि पिया था ॾियूं। ادفع بالتي هي أحسن السيئة نحن أعلم بما يصفون ऐं नबी ख़राबीअ खे इन ई तरीक़े सां टार जेको भले में भलो हुजे। तो ते जेकी ठाह ठाहिनि था से असांखे चङी तरह मालूम आहिनि। وقل رب أعوذ بك من همزات الشياطين ऐं दुआ घुर त ऐं मुंहिंजा रब मां शैतान जे विसवसनि खां तुंहिंजी पनाह थो वठां। وأعوذ بك رب أن يحضرون बल्कि मां त इन ॻाल्हि खां बि तुंहिंजी पनाह थो वठां त हू मूं वटि अचनि। حتى إذا جاء أحدهم الموت قال رب ارجعون तांजो जॾहिं उन्हनि मां कंहिंजो मौत अची वेंदो त चवणु लॻंदो त ऐं मुंहिंजा रब मूंखे उन दुनिया में मोटाए मोकिल لعلي أعمل صالحا فيما تركت كلا إنها كلمة هو قائلها ومن ورائهم برزخ إلى يوم يبعثون जंहिंखे मां छॾे आयो आहियां त मां हाणे नेक अमल कंदुसि कॾहिं बि न। इहा त रुॻो हिकु ॻाल्हि आहे जेका हू मिड़ी चवे थो। उन्हनि सभिनी जे पोयां हिकिड़ो बरज़ख आहे वरी जीअरो करे उथारण वारे ॾींहं ताईं। فإذا نفخ في الصور فلا أنساب بينهم يومئذ ولا يتساءلون पोइ जीअं ई सूर फूकियो वेंदो त संदनि विच में का बि मिटी माइटी न रहंदी ऐं न की हू हिक ॿिए बाबति का पुछा कंदा। فمن ثقلت موازينه فأولئك هم المفلحون उन वक़्तु जिन जा पुड़ ॻोरा थींदा उहे ई कामयाब थींदा। ومن خفت موازينه فأولئك الذين خسروا أنفسهم في جهنم خالدون ऐं जिन जा पुड़ हल्का थींदा से उहे माण्हू हूंदा जिन पंहिंजो पाण खे नुक़सान में विझी छॾियो उहे जहन्नुम में हमेशह रहंदा। تلفح وجوههم النار وهم فيها كالحون बाहि संदन मुंहं जो मांस साड़े वेंदी ऐं संदन ॼाड़ियूं ॿाहिरि निकिरी ईंदियूं। ألم تكن آياتي تتلى عليكم فكنتم بها تكذبون छा तव्हां उहे न आहियो जो मुंहिंजूं आयतूं तव्हांखे ॿुधायूं वेंदियूं हुयूं त तव्हां उन्हनि खे कूड़ो सॾींदा हुयो। قالوا ربنا غلبت علينا شقوتنا وكنا قوما ضالين हू चवंदा ऐं असांजा रब असां ते निभाग चढ़ी वियो हो असां सचपच बि गुमराह हुआसीं। ربنا أخرجنا منها فإن عدنا فإنا ظالمون ऐं असांजा रब हाणे असांखे हितां कढ पोइ जे ईअं वरी गुनाह कयासूं त पोइ बेशक ज़ालिम हूंदासूं। قال اخسئوا فيها ولا تكلمون अल्लाह जवाब ॾींदुनि हटी वञो मुंहिंजे आॾो पिया हुजो इन में ऐं मूंसां न ॻाल्हायो। إنه كان فريق من عبادي يقولون ربنا آمنا فاغفر لنا وارحمنا وأنت خير الراحمين मुंहिंजनि ॿारनि मां जॾहिं के चवंदा हुआ त ऐं असांजा रब असां ईमान आंदो आहे पोइ असांखे माफ़ कर असां ते रहम कर तूं रहम करण में सभिनी रहम कंदड़नि खां भलो आहीं। فاتخذتموهم سخريا حتى أنسوكم ذكري وكنتم منهم تضحكون त तव्हां उन्हनि खे ठठोल जो हंधु बणायो तव्हांजो उन्हनि जे बारे में ज़िद तव्हां खां उहा ॻाल्हि विसाराए छॾी त मां बि को आहियां ऐं तव्हां उन्हनि ते खिलंदा रहिया। إني جزيتهم اليوم بما صبروا أنهم هم الفائزون
अॼु संदन उन सब्र जो फल मां खेनि इहो ॾिनो आहे जो उहे ई कामयाब आहिनि। قال كم لبثتم في الأرض عدد سنين पोइ अल्लाह खां पुछंदो तव्हां भला ज़मीन में केतिरा साल रहिया हो? قالوا لبثنا يوما أو بعض يوم فاسأل العادين हू चवंदा ॾींहुं या उन जो बि को हिसो रहिया हुआसूं, ॻणण वारनि खां खणी पुछ। قال إن لبثتم إلا قليلا لو أنكم كنتم تعلمون चयो वेंदुनि बसि का थोरी घड़ी रहिया हुयो न, जेकर इहो उन वक़्तु ॼाणो हा। أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون छा तव्हां ईअं खणी सम्झो हो त असां तव्हांखे अजायो पैदा कयो आहे ऐं तव्हांखे असां ॾांहुं कॾहिं मोटणो ई न आहे? فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم पोइ मथे ऐं मथां आहे अल्लाह सचो पचो बादशाह, जंहिंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे, मालिक आहे भलारे अर्श जो। ومن يدع مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون ऐं जेको अल्लाह सां गॾु कंहिं ॿिए माबूद खे सॾींदो जंहिं लाइ वटिसि को दलील ई कोन्हे त संदसि हिसाब किताब संदसि रब वटि आहे, अहिड़ा काफ़र कॾहिं बि कामयाबी न माणींदा। وقل رب اغفر وارحم وأنت خير الراحمين ऐं नबी चओ मुंहिंजा रब अताऊं बख़्श ऐं रहम कर, तूं रहम करण में सभिनी रहम कंदड़नि खां भलो आहीं।